ही बताई सै, जो बताई सै मैं, एक भी झूठी कोनी। तेरै तो छोरा जच ना रही। माँ। हाँ। ढाल ढाल के पंडित जी बैठे हैं, ठीक सै, अर बिना बात लोगां के मन में बहम बाड़ै हैं। बहम कोनी यो, पागल कोनी हुए, इतनी बड़ी बही ले ही बैठे सैं, सारी लिख राखी सै उस बही में। तो इसी के अनहोनी होवेगी? उसने गलत बताई सै? कोई गलत ना सै, अर सही बताई सै, देखी जागी। मेरे तो घबराहट हो रही सै कसूती। माँ, जो अनहोनी होगी ना, वा तो होकर रहेगी, अपणा हाथ पाथ किमी कोनी। किमे कर नहीं सकदी, तो किमे उपाय तो कर सकूं सूं। तो किमे आगले नै उपाय बताया? उसके के हाथ की बात सै, इतनी बड़ी के बेरा के होणी होगी। अर मेरा तो कसूता जी घबराण लाग रहा सै। किमे हुंदा तो जरूर बतांदा वो, उस तै बाहर थी ये सारी बात। माँ, बिना बात के बहम मत पालै तू, मत पालै, मैं नू कह रहा सूं। ना बेटा, बिना बात के बहम कोनी, या सच्ची सै। अर उसने जो पत्र में आई सै ना, वो ही बताई सै। उसने एक बात भी झूठ कोनी बोली। मेरी गलती होगी, मैं आज पाछै तन्नै किसे धोरै ना लेके जाऊं, किसे धोरै भी नहीं लेके जाऊं मैं। बेटा, गलती तेरी कोनी हुई। आज तो तू यो दिन बेरा नी क्यूकर था, तू उसने ले गया मन्नै, अर उसने बता दी। बस उसने भी बेचारे ने हाथ जोड़ लिए थे, बोल्या जी मैं कुछ नहीं कर सकता। अर मैंने पूछी भी, माँ कोई उपाय, इस चीज का? बोल्या कोई उपाय कोनी। चाल माँ, क्यों मेरा दिमाग खराब कर तन्ने तो है ना छोरा, ना तो कदे मेरी मानी अर ना तू मेरी मानै। साची कही सै, गधे की आंख में घी घालै, मेरे तो फोड़ै ही सै। हे भगवान, बेरा ही ना के होगा। के बात होगी? के बतावै था पंडित जी? किमे पत्रा में किमे देख्या था, कोनी देख्या उसने? देख्या था, उसका कोई उपाय कोनी, इसा बता दिया। मेरा तो नस पाटण नै होगी जमा। किमे बड़ी होणी होगी, न्यू कही सै। अर क्यूकर डटया जागा, बेरा ही कोनी। ना ये छोरा मान रहा, ना इसका दिमाग में आ रही किमे। बाबू, ये पंडित पुंडित है ना, बिना बात के बहम बाड़्या करै, और वो मेरी माँ का बाड़ दिया। ये छोरे का समझ में कोनी आ रही बात है। ये ओडे पंडित जी बैठे, कितनी विद्या पढ़ रहे सैं ये, ये पागल सैं के? क्यां तै कोनी समझ जांदा इस छोरे नै? 10 रुपये टेकेगी ना, तो भूंडी बतावेंगे, और 100 रुपये टेक दे, तेरे खातर अच्छी गावेंगे। भाई, वो भी जा सै, इनकी ये बतावैं सैं ना, ये 14 आंगली उंगली टेक के बताया करैं, कदे सही हुआ, बता। स्याणा, न्यू ए टेक्या था, फेर छोरे का जमा समझ में नहीं आ रही बात। बाबू, तू बिन बता मैं। बेटी, बताया के सै, इसी चीज बता दी जो किसी चीज का उपाय कोनी। नू कह सै पंडित जी, बहुत बढ़िया अनहोनी होगी थारे घर में। अरे क्यां की अनहोनी होगी? माँ, इतना बहम क्यां तै करण लाग रही सै? किम्मी कोनी हो। ना बेटी। परमात्मा राजी है इतने। जो बताई सै ना उसने, वा हो के रही सै। अर या बात तो सही कोनी, ये छोरे का समझ में नहीं आ रही या बात। माँ, बहम ना पाल फालतू में। तू घणी टेंशन ना कर, ये घणे पंडित पोथे बांधी हांडै सैं, क्या है ना बेरा इननै। एक आधा होया करै सीधा महात्मा, वाड़ कढ़ै सै। पूछोड़ा फकीर सै अर उसके धोरै लाइन लाग रही सै, जै इसा ए हो तो कौन आवै उसके धोरै? घणी बावली नहीं बण्या कर, चाहे वो पंडित जी हो, चाहे स्याणा हो, चाहे बाबा हो, न्यू कह स्याणे घर खाणे। के के कर दिया? बाथरूम कर दिया? मूत दिया। अरे बालक सै कोई नहीं, फिर बदल दियो। माँ, हाँ। देख, जै इसा जानकार होता ना, किते पहाड़ां पर तपता पावै। लोग उरै किते महादेव के, किते हरिद्वार, किते केदारनाथ, नू धक्के खांदे ना हांडै। और माँ, जै असली बाबा हो ना, तो दो रोटियां खातर वो धक्के खांदा कोनी हांडै। परमात्मा पै भरोसा है उसनै तो बस। भाभी, समझाण का किमे फायदा कोनी, मेरी माँ कै कोनी आवै समझ में। मेरे कोनी आवै समझ में, जो बता दी ना, वा लोह में लकीर सै। माँ, थारे कोनी आ रही समझ में। लुटाण का काम सै और किमे कोनी। 10 रुपया में के थारा घर लुट गया? सच्चाई बात बताई सै उसने। बहम बाड़ दिया, न्यू कह देगा, इसका सुधार कराना पड़ेगा, के मेरा 20,000 लेगा, 50,000 लेगा। बेरा कोनी, न्यू भी कह, कढ़ाई लाग सुधार की तो अगले ने बताइए कोनी। क्या कौन सा धाम पर जाना पड़ेगा? जब तेरे मन में शक ए पाट गया तो सुधार भी बतावैगा, वो के पीछे हटेगा? उसके धोरै कोनी बेटी, न्यू ले और किते करवा लिए। यो अंधविश्वास इतना ना बढ़ावै, ना इसका फायदा ठाण दे लोगां नै। बेटी, जै इसा ए होंदा ना, या बात उसे टाइम कह दे वो, ओड़ै था यो राज। मेरी बात कही थी। के सै? दो दिन पाछै बुला लेगा तन्नै, फेर कह देगा, इसका तो हल काढना पड़ेगा भाई, ना भारी संकट आ जाएगा, थारै तो न्यू हो जाएगा। बेटी, वो तो एक बार मैं बता दिया, ये थारै क्यां तै कोनी समझ में आ रही। मेरे तो जिंदगी का पसीने छूट रहे सै। तू बता दे, अपणे घर में कमी के है? हे बाबा। के दिक्कत आ रही है? तू दिक्कत तेरा दिमाग बड़ा बरकत सै, सही बताई सै, न्यू ना तो भैंस कूदण सै, के क्या है मात घाल ले, किते बरकत कोनी। बीमारी आ भी जा मौसम में भी, के बड़ी बात है यार। ये तो आंदी ही रहा है बीमारी तो भाई, इतना आदमी जी होगा इतना, या कोई बात थोड़ी हो है। ये तो बालक सै, तू तो समझदार सै, डाढ़ी मूछां आदमी सै, तेरे क्यां तै कोनी दिमाग में उड़ रही है बात? तो मेरे तो साची पड़ रही है, उन्होंने कहा अगर जो तुम्हारी रुखाली हो ना, के कर ले संसार, मालिक राजी होना चाहिए, कुछ नहीं होगा। इस माणस का भी कोनी समझ में आवे, ये तो बालक बुद्धि सै, इनको तो काम कर लिया। घर का। अरे भाई कर ल्यो, मेरे बस किमे कोनी बणता। अरे किमे भाई, चा चू बणाए दे दो, रोटी दे दो, या ना बीमार हो जाएगी काम का। मन्ने किमे कोनी भावै। ठीक है। मन्ने तो हे भगवान, बस देखी जाएगी के होगा। मैं सानी गेरूं भाई। बाबू गेर ले, किमे काम नहीं तो हमने यहाँ ऐसी बैठा लेगी। ले मैं चाय बना के ले आऊंगी। बना दे, दे दे तेरी। ए बेटी, मन्ने कोनी भांदी किमे भी। मेरा सवेरा लिकड़ी थी ये भाई से। मेरा कोनी घेटी। यो बाबा का अजीब चा पीऊगी। इसा वो बावला कोनी बैठ्या, सुबेरे बैठा सै जोत पे, अर मैंने कहूं दिन रात स्याणा लारा लाग्या रह सै। क्यां तै कोनी तेरे भेजे में बड़ रही है बात? मेरे तो भेजे में बड़ रही है, तेरे भेजे में बाड़ ले। 10 रुपया की मिश्री ले आवै सै, 2000 रुपये कमा ले दिन में। उसकी जाके तू डोंगा में देख के आया सै, कितने की मिश्री लेके आया सै? सौआं में एक आधा हो सै, जो भिन की भिन मारै सै देखे, अर तेरे दिमाग में ना हो माणस। मेरे तो सही जच रही सै, मेरे तो ओड़े जच गई थी, मेरे तो पां भी ना पाटे थे, उसका मंदिर तो जिद्दे लागी थी मैं तो धूजण नै। वो साची कह रहा स्याणा आदमी, बहम की ना कोई दवाई कोनी होती। हाँ। तेरे हो गया बहम। बहम कोनी, साची सै माणस। अर तन्ने रोऊं सूं मैं, तेरे समझ में कोनी आंदी या बात। ठीक सै। मैं सानी गेर रहा हूँ, कुछ ना हो। और भड़क ना करे। लग गए मैं, मैं भी न्यूए बीमार रहूं सूं। इतनी दवाई खा ली, जमा भी नहीं लागदी। ये बाबे सेवड़े सै ना, ये राख चढ़ा के पैसे ले ले सै। या होणी सै ना, होण की सै। अर तू क्यां तै कोनी मानदा, मेरा तो लाग्या कालजा घबराण नै। तेरा कालजा घबरावै, तेरा सर में दर्द सै ना, थोड़ा घणा इलाज करता, डॉक्टर कर सकै सै। पहली कोन था मेरे। किमे बस की कोनी बाबा के, बता। मैं न्यू कहूं, पहली तो मेरे थोड़े थोड़े हाथ पैर जिद्दे दुख्या करते, मैं न्यू कहा करती, रोया करती, मेरे हाथ पैर टूटैं सै, मन्ने किमे किमे दिखै सै। ओ बीपी बापी हो गया काका में, और के हो था? थमने कोनी माननी मेरी। और ले मैं तन्ने लिख के दे दूंगा, ले मैं मेरा हाथ काट दूंगा, अगर वो बाबा जोड़ दे ना, तो मैं आड़े ही सूं, जोड़ सका तो डॉक्टर जोड़ सका थोड़ा घणा। किमे कोनी। ठीक है। किमे कोनी हो। न्यू ही बहम पाली जाएगी। सुणो हो के? हाँ। राज बाजार में घाल्या था हवन का सामान लेण ताईं, अर इब ताईं ना लिया। मेरा तो आ जाएगा, हवन का भी सामान घणा ए हो जा, तन्ने बेरा है। बेरा। वो धोले तिल, काले तिल, वो के के हो जा, तन्ने बेरा है। बेरा कोनी, मेरा तो न्यू जी सा घबरावै सै। सारी क्यां तै घबरावै सै? बस, तन्ने तो एक बात का रट्टा पकड़ रख्या सै। मैं कोई झूठ बोलूं सूं के? फिर तन्ने घाल दिया, मैं भी राजी सूं, मैंने तेरा कह्या मान लिया, चल तू नू कह नू सै, नू सै, मैं ले हवन करवा देंगे भाई, शुद्धिकरण हो जाएगी, ले, तेरा भी वहम मिट जाएगा। शुद्धिकरण तो जिद हो जाए, जिद छोरा एक बार आ जाए, बस देखी जाएगी। राज? अरे। क्या हो गया रे? अरे बोले भी नहीं। राज? अच्छा बेटा, पिछाण्या कोनी रे तू, यो छोरा किसका था? अरे। यो पवन का है। यो तो लगी रहे। यो तो पवन बेरा ना। देख है। मोटरसाइकिल स्लिप होगी एकदम। देख ले, मन्ने कही थी, उसने झूठ कोनी बोली, फिर थमने मेरी एक ना माननी। यो क्या हो गया? न्यू चोट किस तरह लगी? एक्सीडेंट हो गया। थम क्यां ना मानो थे? सारा ए फूट रहा सै। फिर डॉक्टर के ले चलो ना माँ। हाँ भाई। अरे, चल डॉक्टर साहब पट्टी करवा देंगे। कितने भी पट्टी ना हुई। माँ, थोड़ी चोट लाई थी। थोड़ी सी क्या, न्यूए न्यू आंख बच रही सै, और कूणी गोडा देखिए। माँ, मैं हल्दी का दूध लेकर आऊंगी। तावली लेके आ बेटी। ए, घी भी, घी भी गेर लइए। देखी घणी लाग रही चोट तो, रगड़ सी लागी। ना हाथ लगावे, दर्द हो सै इसका। तन्ने माणस मेरी नहीं माननी, तै भी सै ना होणी सै एक घर में। माणस नहीं है तै, माणस के ऊपर धब्बा सै। माँ, क्यां तै रोला करण लाग रही है? हो क्या सो हो गया? देख ले, हवन का सामान भी पूरा कोनी आण दिया, जै पहली लाग ली छोरे के। माँ, रुक जा ना, पहले डॉक्टर ने बुला लो। इसका लाग गई, तू मन्ने वो कोशिश है यार। कही थी ना, अकल होनी होगा कि ना बतानिया झूठा था और ना मेरा विश्वास झूठा था, फिर थारा समझ में ना आ रही। लागणी थी यार, हो गया ये बता के। और के माँ? और उनमें तो मेरी गलती थी, वो रोड़ी पड़ी थी और थोड़ी स्पीड तेज थी। बेटा, पी जा आंख मीच के। इसे चेजे लाग रहे हैं, ये रोड़ी भी गली में बीच में घेर दे। दुनिया के मोटरसाइकिल जा सै, के म्हारा ए मोटरसाइकिल लागना जरूरी थे के? म्हारा ए पड़ना जरूरी था के ओड़े? कोई नहीं, वो ना करे, हो जाएगा ठीक। ये छोरा ना डॉक्टर का ले जा। हैं? देख, ये छोरी भी डरा सा लाग के, घणी लाग रही सै चोट। अन भीतर ले जा। आड़े बुलाऊंगे डॉक्टर ने, ओड़े चल लगा। माँ। बेटा, मान ले, पट्टी करवा ले। रोला ना करे बस। बेटा, के ना रोले करूं, मेरी तो सै ना सेहत भीत बिचाले खुद बिचाले ले आती। के करूं? मेरी बात सुन, जो किमे हो गया, तू रोक सकी के? ना रोक सकी ना। रोकूं तो जिब ने, जिब किसे का कहेड़ा मान्या हो। मतलब छोटा मोटा हवन हो जाएगा और थोड़ा बहुत तो किमे वो होएगा, फिर क्या ना रे, वो तो पहले थे, घाल दिया था, हवन खातर लिया भाई। तो देख, तेरा ही कहना मान के गया था, गया था ना कि घर में कलेश ना हो। तू कह सै भड़क चाल पड़ां। इब हो गया, तो बस बता ये नोनी घट गई। अगले ने बता राखी है, घट गई होगी। अरे इबे के बेरा के, तो के वो रोड़ी पड़ी थी, वो टायर आपे फिसल गया इसका, और के। ठीक सै बाबू। भाई ना आराम कर लेंगे। मैं डॉक्टर के जा आऊं एक बार, क्यों कर आराम कर? मैं चालूं अंदर के लिए, एकला कड़े चाल। कालजा लिकड़ रहा सै मेरे, के लार सै। बस इब ना रो, मैं डॉक्टर के ले जाऊं, पट्टी करवा ल्याऊं इसमें। किमे बात को हो जाएगा ठीक। बेटा। राज की माँ भी सही कह है, किमे किमे घर में हो ही रहा है। ये पानी लगाणा था बाड़ी में, आच्छी हो जा रहा, या मोटर बळ गई, वो पता ट्रैक्टर की इंजन बैठ गया, किमे न किमे घर में सै कलेश। सही कह बाबा, किमे बाबा बुबा सै, विश्वास तो कोन करूँ था, ये विश्वास होण लग गया। इतनी थोड़ी ना होया करे। यो जमा मलियामेट होंदा जा रहा है। छोरे को चोट लग गई उस दिन, अच्छा काम खातर घाल्या था। के बात है, किसा जोटा ला रहा है, भर गए किल्ले? किसे भर गए स्याणी, के बताऊं तेरा जा। के हो गया? अपने करम ही माड़े हैं। करम माड़े सै, साफ साफ बता दे, ठीक सै, कालजा पहले कोनी रह रहा, के हो गया इसा? बताऊंगा तो तू बीमार हो जाई खामखा, के बताऊं तेरा के। बाड़ी में पानी लगाऊं रे, वा मोटर बळ गई। तो मोटर बळी होगी स्याणा, ट्रैक्टर चला के भर दे रे, बाड़ी बणी बणाई कपास का नाश होण लाग रहा। ट्रैक्टर भी चला था, उसका इंजन बैठ गया, इब का दिया बाड़ी सूखेगी। हैं? ट्रैक्टर का भी इंजन बैठ गया? और? हे भगवान, के होण लाग रहा सै यो? कुएं की मोटर बळ गई, ट्रैक्टर का इंजन बैठ गया, कपास का हो गया नाश। और देखी के सुथरी पौध लाग रही सै, हैं? और ये पानी भी का थारे समझ में नहीं आंदी। उस दिन छोरे के लागी थी, उसने सही बताई थी, भिन की भिन, हर वह काम होंदे होण लाग रहे सै, एक भी टाल नहीं हो रही सै। ये तो मन्ने विश्वास ना था, ये हो गया मन्ने विश्वास। बस। किमे किमे घर में सै। फिर तेरा सारी जच जाएगी, सारा बेड़ा गर्क होण लाग रहा सै। या राबड़ी ले आई सूं, तेरा घेटी तले उतरा तो स्याणा पी ले। मेरे तो बेरा कोनी ये बात सुण दी साथ, बस मरोड़े लागे। किसी राबड़ी उतरती घेटी के नीचे। मानो कौन सु, तू चिंता ना कर, तू और बीमार हो जाए खामखा। की बनेगी वहां बनेगी, ले पड़ेगी। तेरा किमे हो गया, क्या है जोगे ना रहांगे। बन गया तो हर दिखण लाग रही सै, बता। देख क्यूकर खेती सूख गई, नाश हो गया जमा। तो जी तो मेरा भी बड़ा सै, ये मालिका की शाबाश चल रहा है। राजी तो न्यू हो रही थी, अगले सारा खेत ना भरी पाओगा, फिर करम भी तो दो लाठी आगे चाल सै। और रात तो लाइट भी सारा दिन की सै, आ दोनों किल्ले भर जान बाड़ी के। स्याणा, मेरा तो इसा जी करे सै, उस बाबा धोरे फेर जाके आऊं मैं, देखां किमे घरे घल जा तो, किमे उपाय बता दे तो वो। देख स्याणी, जो तन्ने अच्छा लागे ना, वो कर ले। मैं तो तन्ने नाटदा कोन्या, नुकसान घणा ही हो गया। देख स्याणी, किमे भभूति दे, गंडा दे, उस बाबा पे लिया, भभूति देगा तो घर में छिड़क देंगे, किमे खेत में छिड़क देंगे। स्याणा, मेरे तो सै ना जमा भी बस की बात कोनी रह रही, मेरे तो जमा। हो जाएगी ठीक, कोई बात कोनी। के सुना के? उठ ना, हाँ, उठ ना। ओ, के हो गया? या तो साची कर थी। घर ना बुला के ले आऊं, दूर घर सै। फोन भी कोनी मेरे पता, घर ना बोलिया। सुना की स्याणी, उठ ना, उठिए, उठिए, स्याणी। हाँ, हिम्मत कर, कुछ कोनी। अरे बाबा, मैं भी चल लूंगा, चिंता ना कर, सारे ठीक हो जावांगे। मैं भी चलूंगा बाबा के। हाँ? उठ ले, हिम्मत कर, उठ। हाँ? चल आए बाबा के, चिंता ना कर, उठ। डट जा रे, मेरे कालजे तो कोनी बैठ, खड़ा रह जांदा, डट जा। जणी सा हो गया, जणे किसी ने कालजा काढ़ लिया। हे भगवान, कितनी परीक्षा लेगा, हे परमात्मा। कोनी हिम्मत रह रही, जो बात थी वो बणदी आण लाग रही। कुछ ना हो, सारे काम ठीक हो जाए, तू टेंशन ना कर। भगवान, मेरे किमे कर दे चाहे, मेरे लाल ने लोगों का न्यू राख दी, मन्ने किमे कोन चाहिए परमात्मा। और तो हिम्मत रख, चल, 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 चल। इबे गाड़ी करके नीबे बाबा के चल, ठीक सै, ले, चल। राज ने मैं आप समझा दूंगा, छोरा मानना तो कोन्या। आजा। अरे न्यू कर ले, जब ना चल जाता तो चल। डोल, या ठा ले। अरे फूक दे ना, पछावांगे फिर, ठेली चल लांगे। आजा, चल। के हो गया माँ तू? भाई, भाभी का करंट लग गया था। करंट लग गया? न्यू क्यूकर लग गया? ध्यान और किते था। इब ठीक तो सै ना तू? हाँ, डॉक्टर आ गया था, टेंशन लेने की बात कोनी, सुआ भी लगा गया और दवाई भी दे गया। कितना दर्द दुर्द तो नहीं हो रहा है ना? बता दी, हॉस्पिटल ले चल पड़ूंगा। ना, ऐसी बात। सो जाण दे, फिर बोलण क्यों दे रहा भाभी ने? सो जाण दे शांति तै। ठीक सै, तू आराम कर ले, ठीक सै। माँ कित जा रही भाई? आई ए ना माँ? माँ भी जा रही थी किते, ठीक ठिकाणे पर जाया करे। बेरा ना के खबर लेके आवै थी भाभी। के खबर लेके आवै थी? समस्या ऊपर पड़ी रहे अपने तो। फिर सीधे न्यू कह दे, किमे न किमे समस्या है, या लेके आया करा के, और किमे ना लेके आऊंगा। अब बैम करेगी उन्हें। ठीक है। राज। माँ। हाँ बेटा। मधु, क्यों है बेटा? लेटी रह, लेटी रह। खुशी। क्या बात होगी? इसका करंट लग गया। करंट लग गया? हाँ। मधु, क्यों है बेटा? बेरा ना माँ, किस तरह लग गया? तू इसा के करे थी? तू न्यू तो बता दे, न्यू बेरा घर में या कहानी चाल रही सै। के जरूरी था तन्ने उड़ै जाणा? ओड़ की जाती, घर ने थी, घर ने लग गया करंट। अरे तो घर ने भी तो किते होगा। वो मन्ने तार जोड़ के धर दी इतनी, चल आगे तार लगाण चली गई भाभी ने, उन पप्पा टेक दिया। हीटर आला का? हे भगवान, देख ले स्याणा, खेत में तो वो नुकसान हो गया, अर घर में बहू मरती मरती बची सै। तो ये तो बाबा बताए, हाँ, ये तो बाबा ने किमे भी ना हो। जिब तो इलाज करवाया कोनी, इब या बीमारी घणी फैल गई, इब या आवै सै के काबू में? खेत में सै, खेत में बळगी मोटर, नी तो इंजन बैठ गया ट्रैक्टर का, नी तो मैं पड़ी, नी तो छोरे का लागी, बता। हरी भरी खई, इस बहू का करंट लग गया। तो माँ, के राह बताया अगले ने? के राह बताया भाई, इब न्यू को समय के करूं, औंधा सा होगा। जिब तो थारे समझ में कोनी आई, इब चाहे किते जा ल्यो, इब तो राम भरोसे बात सै। देख ले, मैं कहूं थी ना, मेरा काळजा लिकड़ै सै, यो काळजा न्यू लिकड़ै था मेरा। तो माँ, के दिक्कत सै, कोई पितर पात्र नाराज हो रहे हो तो वा बता दे भाई। उनका किमे समाधान कर ल्यां। अपणा तो दिन ए निरात चाल रहा सै। बेटा, तू माँ, सोच ना कर। जितना बहम करेगी ना, उतना तन्ने वाए दिक्कत होती है। ए, इब भी यो बहम सै के, न्यू बता दे, समझा दे, छो, थामी बड़का क्यों करे? वो बताओ था, वो फिर अगला को थम जाए, उसने बताई सै, कोई पुराणा सा ना, कोई न्यू कहता, उसे तो राक्षस ने मारा, पिंड पांड भाई के हो सै, सोमती माँ उसने बोले, उसके भराने पड़ेंगे, जिब जाके सुख शांति होगी। उसके तो के बेरा भरवाए जांगे कि ना, इतना म्हारे भरे जांगे, ये दिखा है मन्ने विचार। उन खातर तो 7 महीने पड़े बाकी। भाई ना तो पापा जान का भाई जी तो मैं कहूँ था, तो हम काम करया कोनी। 7 महीने। की भभूति सी तो दी है भाई, मेरा घर ना छिड़क दियो भाई, और तो के बताऊं। रहने दे, किमे जरूरी कोनी बाबू। आए जी, 7-8 के लागे सै। देख, नुकसान होया है, वो आँखां का होया है अपने, ठीक सै, आ चीज तो हम नकार ना सकते। मैं बाबा तो है ना, माँ बात ना करती तो यो ठीक सब किमे ठीक रहता। जो होना वो तो होवेगा भाई। कोनी बात तो भाई। सही है तेरी, होना है वो होवेगा। बुद्धि में कोनी पर जो होवेगा उन्हें डाटां किस तरह? हाँ, परमात्मा ए ना डाट सके तो थारी की तो औकात है। ए, करण में के सानू गंगा जल में मिला के छिड़कनी भाई, भाई। छिड़क दियो, हम ना छिड़क दियो भाई। चार अक्षर के बात लिए, मैंने को सारी ये बुद्धि भी ले रही है, या तो ज्ञान पुड़िया खोल के बैठ गई, सारी दुनिया ना आवै सै चार अक्षर, ठीक सै? देख, का यहाँ खुली है, और दरबार में आदमी को ना उड़े थे भाई, मुंह तो बुलवाओ था बीमारी तक भाई, भगवान जाने भाई के करी समाज हो तो मालिक जाने है। ये हमने तो देखा, तो भाई मस्त भाई, बात तो साची सै भाई बाबा की। या तो शुक्र सै, या छोरी थी घर ने, अर जा या छोरी ना होंदी घर ने, तो हम तो बहू तै भी हाथ धो बैठे थे। देख भगवान के करण लाग रहे, कितनी एक परीक्षा लेगा हमारी। भगवान की जोत बत्ती कर लिया करो। तो फिर तैं के बेटी मांग के ल्या राखी सै, हैं? ए तैं कर लिया कर किमे, गंगा जल छिड़क दिया करो घर में। तो सौ काम हो जावां घर के। ए बेटी, वो कह था, पितरां के पांचू लत्ते वार के धर दियो, पर सोमती माँ उसने किते पंडित तो दे दियो। बाबू, एक आदमी सै संत, वो अपनी राह निकाल सके। कौन सा रे बेटा? बागेश्वर धाम वाला। अच्छा। कति खरी बतावे है और उपाय गैल बतावे है। बेटा, अरे ले चाल, यो घर बसाया बसाया रह जाएगा। पर माँ, ना तो मारे जावांगे। नंबर नू ना आवे, वो तो अपनी मर्जी तै नू कह देगा कि आज उसका नंबर है, अपनी मर्जी तै ठावेगा और कति एड्रेस बता के, और नू ना बेरा अपना नंबर कद आवे, और इतना बेरा के नुकसान होवेगा। देख रे बेटा, इब हमने तो बेरा कोनी वो बागेश्वर धाम सै कड़ै, तन्ने बेरा तो हम तो तेरे गेल सा चाल पड़ांगे। ठीक सै बाबू, चालांगे, टेम लागता नहीं। जिम्मेवार की थी भी सै, 24 नू जाग रहा है। जावा तो नू ही सै, पर भीड़ मां तै नू ही ठाया करो वो। बेटा, सुनिए, वो उठाओगा, इतना भगवान आप ही नहीं ठा लेगा, दिखा है मन्ने विचार। बात करने लग रही है तू। मेरा तो इसी दिखण लागी जणू शीशा में मुंह। बावली बात कोनी करती रे बेटा, थमने मेरी माननी कोनी। अरे नुकसान पर नुकसान होण लाग रहे सै। कोई चाल पड़ांगे, खाया सै किसने? दवाई दे। पर लवन्या कित सै? छोरी सुआ राखी है। ठीक सै। हे भगवान। के बणी जा, बैठ जा बैठक में, या बहू आराम करे सै आड़ै। खड़्या हो गया स्यामी तड़के नै, जमा ए कोनी दिखा। पाणी लाऊं मैं थाम। ल्या दे। बेरा सै, वो छन्नो कै बहू पकड़ी थी बिजली नै, के हाल होया था जमा, चूस के बगा दी थी। मालिक, न्यू क्यों तड़फाण लाग रहा देख, जा जिया, बेटी घर नै ना होंदी तो के बणदा म्हारा। मेरे तो बेटे का ढूंढ के ताला लाग गया था। माँ, बाबू। क्यों किलकम किलका हो रही है बेटी? क्या हो गया? कुत्ते ने पाड़ ली या भैंस। ओहो। क्या हो गया? तो वो भौंकण लाग रहा। फिर के बिजली पड़ गई? बावला कुत्ता नै तो पाड़ी होगी, हो जाएगी ठीक, डॉक्टर नै दिखा के ना। क्या हो गया? अगर सुई साई लगवानी पड़े, मैं आज का है। किमे ना हो, जो काम सै ना वो कर लियो एक बार, ठीक सै? ए माँ, सुई तो लगवाने पड़ेंगे, के बेरा के बीमारी फैल जा, जहर फैल इसके भीतर और वो ही दूध फेर आपां पीवां। ए नुकसान तो होणा लिख राख्या सै, बाबा का कौन जानते, यो नुकसान आगत आगे किमे न किमे पतवाड़ा पत जा सै जिद्दे। अरे भाई, तू चाल ना, कड़ै का था वो बागेश्वर, बागेश्वर धाम ओड़ चाल भाई। बाबू, भैंस कै अर झोटड़ी कै 3 महीने तक टीके लागेंगे, अर वे भी 3 महीने। अरे तो डॉक्टर बुलाणा पड़ेगा, किते बीच में टेम लागे ना, जब चालांगे। यानी किमे न किमे ना, आगे देखी नुकसान होगा सै। जाओ, जाके बुला ले एक बार, क्यों करण लाग रहे हो? फिर थारा समझ में कोनी आ रही, नुकसान पर नुकसान होण लाग रहा है। बता क्यूकर वो होगा, निंदा दे झोटड़ी कै, निंदा भैंस कै। म्हारे तो आगी समझ में। जा, कर ले किमे काम। मैं देखूं इतने, बांधूं इसका मिर्च मिर्च फूक के ना, काली मिर्च दाब दे इतने, और क्या होगा, खून तो कोन डट रहा। न्यू मेरा मुंह कान देखी जाइए। ले आऊं सूं, पट्टी ले आऊं सूं, तो किमे बांध दूंगा किमे इसका। मेरे तो कालजा तो न्यू कोनी खड़्या रह जांदा। इतना परना पाड़ के बांध दे इसका। पट्टी ये पड़ी कितनी को पड़ी। ले आऊं सूं। मैं उसको साथ तो ला के रख दिया बस। डॉक्टर साहब, ये क्या ज्ञान है भैंस का? मैं सीरियस बताऊं, कुत्ता नै जमा मुंह का मुंह लाके बुड़का भरेड़ा है। अरे सारा जहर फैल रहा है, इसनै तम बेच दोगे तो फायदा में रहोगे। अच्छा। तो डॉक्टर साहब नू सै देखे, इब इसे पीसे लागेंगे ना, भी नू कह सकते बीमार सै। ये तो थारे किमे ठीक ठाक लाग जाएंगे। मारोड़ा जोजू का ताऊ या सिचुएशन थी जमा, उसका पुंजड़ का बुड़का भर रखा था, और इसका तो मुंह का बुड़का भर रखा था। वो दिमाग में जागा जहर सीधा। टेम तै पहले बेच दियो ना, कोई सारा परिवार बस रह पाओगा थारा। डॉक्टर साहब, मैं भैंस नै तो बेच दूंगा, फिर कम तै कम 8 महीने की आगे की सै या। ताऊ क्यों लोभ करण लाग रहा है खामखा? फिर ईब तो ले थारी ठीक ठाक जाएगी, आराम तै चल जाएगी थारी ठीक ठाक रेट में, जी दुखी कोन पाओगा। और पाछे जिद बेचोगे ना, थारी इतना बड़ा देखा लगेगा कि पहले ही बेच देंगे। तो डॉक्टर साहब, कोई तेरे हो ना, कोई ग्राहक ग्रूक लिया ही बेच देंगे तो। म्हारे तो आड़ै बीमार भैंस आया करे, तो हम कोई देखो आया करे काटड़ी बेचनी का, तो इन्हें तो क्यों दे बेचारियां नै काटें, कोई व्यापारी ये देख ले तार पर। वो साची कहा डॉक्टर साहब। खटक दा होता रोज। अपने अपने कर्म और उघाड़ उघाड़ के देखो। ठीक है डॉक्टर साहब, आपको हो तो कितनी कितनी डिगावांगी इसने। जो थारा खटक दा हो ना, हाँ, इसके मारनी, गांड चुंड मारनी, उसका टपा दियो। ठीक है डॉक्टर साहब। हाँ। चल, चाय पानी हाँ, टीके टाके मन्नै ला दिए हैं, और एक टीका और लिया हुआ, कह दिए राज नै, और हॉस्पिटल में तो ठीक सै। ठीक सै जी। अरे लिया ना चा मधु। बेरा ना के खिचड़ी बनाण लागी साची। लिया होगी फिर, कोई ना। बोठिया उस कर रहे हैं जमाई। तो इब के खटका थोड़ी सा, इब ले आए कहीं ले। ले माँ। लो, पकड़ो। आए, कौन सा दूध की बनाई थी? वो ताई बाला हरकत लेकर आई थी मैं तो, एक गिलास दूध। ताई बाला हरकत है, उसको तो क्यों ले आई थी? तो माँ अपनी भैंस का के पीण जोगा ही बे। देख, बावली खोद कड़ै सै या। डॉक्टर ने नाट दी थी। तीन टिक्के लाग लिए, पहले पीला दूध आया करता, अरे देख के सुथरा दूध आवै सै। घर का दूध पी लिया करो, पहले बढ़त बन रहा है, उल्टे तो नुए लाग रहे सै। माँ क्यों बावली बात करण लाग रही है? डॉक्टर ने मना करी थी, 3 महीने का दूध ना पीना, तो क्यों पीवण लाग रही है? रे, इब ताई किमे ना होया। माँ, दूध पी के खामखा किमे हो गया तो? मधु, के हो रहा बेटा? के चाल रहा थारा दिमाग? दिमाग सही है चाल रहा है, थम तो डॉक्टर की मान लियो जो कह सै, तो उसने तो कोर्स कर रखा सै, नू थोड़ी अनपढ़ सै वो। किमे ना हो रहा। डॉक्टर कण मेरी मान ने तो भैंस ने बेच दे। हाँ, और ले लेंगे कोई। क्या खातर बेच दे? घर की पाले होड़ी सै बता। डॉक्टर तो नू कह देगा, तेरे तो सब क्यांहे के जोड़े काट दे, बता नू के काटे जा सै। मेरे तो बाबू बतावै था, डॉक्टर ने बोल्या, जो मनु कानून भैंस मर गई, उनका तो तीन चार टीके लाग लिए थे। अरे तो किमे पूंजी मिल भी जाएगी, मर गई ना तो क्या ही पंडा ना छुटा। डॉक्टर ने तो साफ साफ कह दी, सौ बात आई, नहीं तो खड़ा हो, गाड़े गाड़नी पड़ेगी। बता, अरे तो किमे चली तो जागी, अपने रुपये तो आ जाएंगे, और बाद में के तो लाख की और के खाक की। माँ मान लिया कर थोड़ी बहुत तू। मान राखी सै। बहस बातां तै ना बणै, ठीक सै, अर बीमारी आ भी जाया करै, अर सोचांगे आगे, इबे के तकाजा लाग रह्या सै। ठीक सै माँ, तू तो मानण की सै कोनी। ठीक सै, मैं आपे काढ दिया करूँ दूध, थमने कोई जरूरत कोनी। अरे भाई राज, चिंता ना कर, कोई सा मिली भी गां तो मटी जाएगी बाबा। और के? और लिया मैं दूध आली। और ठीक सै बाबू। देख ले, इतना दूध सै, अर इसने खराब करेगी, प्याओगी कुत्ते बिल्लियां ने, जमा कोनी खराब होण दी, उसको मैं मिलाऊंगी। किधर राख्या सै उसने ल्याके, बल्ला कत डोलू में धर राख्या सै। देख, कड़ै धरया सै। घणी चालबाज बहू सै, मैं न्यू कहूँ सूं, बस छोड़ दे जी करा, उसने बताऊंगी कोनी। जब बता दूंगी ना, तो किमे बरतै ही कोनी की। ए लिया मधु, मन्नै तो सत्संग में जाणा सै। मैं भी चलूंगी आज सत्संग में। के करेगी बेटा? यो के था, के करेगी? न्यू कहूँ सूं, यो के था, के करेगी? भागे श्रद्धा में सत्संग ना होया करे। अरे, तेरे ताई उसने बाला न करवा अरे होता हो बेरा कोनी मन्नै तो चीज का भी। तन्ने क्या है ना बेरा भाई? तन्ने बेरा बस एक लड़ाई करण का। मधु, तेरी जा कित सै बेटा? माँ भीतर है। ठीक सै। हाँ, तो चाह बढ़िया बन रही है। अपणा भैंस के दूध की सै। बाबू, समझाओ ना माँ ने, अपनी भैंस बीमार हो रही है, अपना भैंस का दूध की चाह थोड़ी बनेगी। थमने के बेरा, दूध तो अपनी भैंस का ही सै, स्वाद तो बनाएगी चाह।